कहाँ बड़े कहा गइले हमार सुमिरन में बेंजू वाला बजौले है जो कटहर के काट के ओठ भर फट के हां बदले हां देखला अच्छा एकरा का मरबो सजे हम मारी रहुआ मत बाल के जरीबाजी राम जी भाई बोलता हो आओ लो ए भाई तने हम तने साउंड दो भाई बोलता भाई बोलता हो जाइए दबा का नंबरवा डिलीट कर दे बैठी सब अच्छा कहे का बात ई बा हां अच्छा भाई हमारा गांव का लड़की हो शिवानी सिंह आज नाम बा पूरा भोजपुरी जगत में नाम बा तो भाई हम माए को ओ लड़की के बड़ाई करते नहीं ते तारा कौना बात का दुख बा तारा काहे बड़ा काहे दुख बा लेकिन तहार सोच तहार गलती बा सोच तहार गलती बा हाँ भाई हमारा गांव का लड़की नाम कर ली सगावे में पढ़े में लिखे में इनका गांव का लड़की का देखल जनत का ना वो नाव करेली से सेक्स इनका गांव का लड़की देखा कुल का चल जी बता आवही ना दिहस चल जइबो कितना आवही ना दिहस बड़ी दुलार भाई जेव सोचबो जे जाई कैसे जे चल जाइब का माने कहे के बात नहीं बजे बनरवा चलिए जाइब का कबो फुर्सत में ना आइले ऐती त कबो कल नरो नाश्ता त कम से कम आना तो कहली सजे तुम 2-3 दिन छुट्टी लेके आई ना थोड़ा में नहाई जाइए भर पेटा भोजनो हो भाई हमारा गांव का लड़की है शिवानी सिंह उनकर नाम बा तो हम बड़ाई ना करी रुको केहू के गांव में कोनो नौकरिया हो जाता चाहे कोनो पढ़े में लड़का तेज होता हो जाता है चाहे केहू वैज्ञानिक हो जाता तो प्रचार करता कि ना भाई हमारा गांव का लड़की है वो में तारा अच्छा कौना बात कर तो आई कहां गोइल बा कहां गोइल बड़े खाए इनका के ए तरी नहीं बोलावा ना एगो सर जी होने घुमाते ए सर जी बंदूकिया लेके ओने मत जाई भाई रमजीवा जहां कोई बा एकरा के जाके सुनी महाराज बंदूक नहीं खाते खावत ना बहिया धक पाछा वाला खोदत ले आवत चल मंच पर चल मंच पर चल रुको एगो बात हमरा मन पड़ल बा हमारा मेहरारू का कले हनु परसों दिन कोई रहनी हम इनका घरे नु अरे महाराज अतना सेवा कइले इनकर बाबूजी चाय पियत रहले हमहू चाय पियत रहनी इनकर मौगी जान जाई जे रात भर का खइले रहे अभी दिशा उसा ना फिरले रहे अब भोर के बेरा रहे अब जान जाई जे इनकर बाबूजी चाय पी के आ कपावा धइले रहले नीचे इनकर मौगी गोइल आ सोचलस जे कपावा नीचावा निहुर के लीही तले हल्का जब छूटल नु तब कप नहीं खे उठावा ओ जेले लवट के चल गई लाजे तो इनकर बाबू इनका मौगी के बुलावले ए राम जी बहू सुनो बहू हेने आवो हेने आवो कहली चाहत नहीं ये या कोनो काम रहल है कि आई रहलो कि खाली पादही कहत नहीं का खाली गैस छोड़ आई रहू हाँ अच्छा गीतिया अच्छा दे जग में माई बिना केहुए सहाय ना होई केहू कतनो दुलारी बाकी माई ना होई जी गायब जरूर गायब भटौली से लाला चौधरी जी हमरा के दिला बने पुरस्कार भटौली से जी आए हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा कुछ लागत अश्लील बोले अब तरह के गुलाईदारी सुनाई ठंडा वाला सुन खड़ा हो गुड़िया वो सुर में ए भाई ऐसे सुर में तू मत सुनावा हमरा के हाँ बोलो तो जा उनकर मेहर पता लिया तू मुते जा और कहो रिटायरमेंट नजूरनी एनसीओ बनारसी राम जी कमांडो बटालियन कहाँ रहेगा पूरा बाबू बड़ी रुपया दिले मैंने पुरस्कार हार्दिक स्वागत बा लो सर जी एगो ई परिवार कितना बा कि केहू पुलिस में बा केहू हवलदार बा केहू एसपी बा बाकी ना अरे सब फोर्स में बानी एगो इनकरो छोट भाई एगो फोर्स में बड़े कौना फोर्स में जानता नहीं
बिहार पुलिस में ना, ना एयरफोर्स में ना, ना भाई होमगार्ड में ना, ना नेवियो में ना, ना। जानते लोग कौन फोर्स में? कहाँ ना? मेन फोर्स में भर्ती भइल बा, घरे घरे पहुंचावे के बाद तब 14 रुपये 14 रुपये 50 पैसा। आहो तनी अपना मर्दा से बतियाओ, बतियावा मोबाइल ले लो। ठंडा में तोर मर्दा नहीं खाई, उदास रहती हो, मर्दा खातिर रोवत रहती है कि कम से कम ठंडा में कम से कम आ जाते, तो कम से कम कुछ हो तो कम से कम खाइयो पी के चल जाते। हाँ जी एगो काम करो, देवर बबुआ से मोबाइल नंबर मांगो, मांगो अपना राजा जी से बतियाओ। ए देवर बबुआ का है भौजी? तने अपना भैया के नंबर दी ना। हाँ बतियाबू का? हाँ ढेर दिन हो गइल ह बतियैला। ललिख नौका लेबू की पुराना का? नाव का नावा का ललिख बोली 95-500 हाड़ी में 95-500 हाड़ी में। ये हाड़ी में का कहला जी? अरे हैला पागले हो का? गोला का जो ना होला चिरौआ, चिरौआ चिरौआ। ओकरे के हाणी कहल जाला। हाँ बोलो और लिख हाँ बोली 95-500 हाड़ी में 95-500 हाड़ी में 5 गो नमरवा राम जी के गाड़ी में। रेल टेलर रेल जाई रेल टेलर टिस टिस टर टर उठाइए ना टर टर उठाइए ना टर टर राम जी में घुसाइए ना। हेलो हेलो के राजा जी? हाँ हो गोड़ छुके गोड़ लगत नहीं है राजा जी। अरे जाई हो कहो सर समाचार। ए राजा जी बोलो रउआ बगैर हमरा का सर समाचार ठीक होई? ठीक नहीं खेला गो ना बोलो। रउआ तो पैसा कमाए खातिर हमरा के छोड़ के ठंडा में बाहर चल गई नी। हमरा तनको सा नीक नहीं खिलागत। छोड़ो हम आइब ना हो, छुट्टी नहीं के मिलत। ए राजा जी बोलो रउआ ना हाँ तो ठंडा के कैसे काटी? अरे हमारा बाबुए संगे कटाओ। अभी नहीं खो जनत का इनकर बाबू खाली गर्मी फेंके। एगो मीठा शहर कही के अपना मर्दा के बुलाओ। कहत रहे जे हक्का तो हमर नचनिया में सुखसुका ही है। हाँ हाँ हमार नचनिया सुखसुका ही है। आई एगो लेके आइल बड़े उपुका ही। सब लड़कन के रोग हो जाए हम अपना मंडली में से तो ओकरा के मार के खेदे के पड़ो। काहे खाती बुझाइल जे रोग फैला दी। मैं खोजनत का गुड़िया अरे तू रहबे ना कइलू अपनों से कंडोम बाल तो बाल में ना हाथ के पगोले मीठा चाय बोलो मीठा चाय बोला बोला तबे आई हम। सजावल सपना हमार चूर हो गए। अच्छा सजावल सपना हमार चूर हो गए। हाँ। जेकरा के हम अपन समझनी हाँ। उधर दूर हो गए। हाँ। पता न खता क्या कसूर हो गए। हाँ। जे हमरा नजरिए के सामने रहत रहे हाँ। आज वो हमरा नजरिए से दूर हो गए। कहाँ चल गए? देखा था दुबई दुबई कहते के राजा जी ठंडा में ना आइबो तो मिजाज गरमाता। कहते के राजा जी ऐसे जड़ैया ना मड़ैया में कोटी। ऐसे जड़ैया ना मड़ैया में कोटी। ऐसे जड़ैया ना मड़ैया में कोटी। मदारी ए पागल ब्यास ले तनी बतियावल। कहत जे 2000 के नोट केहू दे दी। ए बोका के नहीं बुझात के 2000 के नोट कहिए के बन बा। 5000 रुपया केहू दे दी तो काछा खोल दी। अच्छा ये कौन बात बा भाई? कहत जे केहू 2000 रुपया नोट दे दी तो प्रोग्राम बंद करके घरे चल जा। भाई मर्द घरे काहे के जेबो? तब ए जे चलो ना नदिया में ढुकल ना ए जे भाई ए जे लगबो कहे जे औरी गाई और भाई केहू रहिया में भाई तू कहे कि औरी गावल लो गावलो औरी गावल लो और ढुकावल भागल के केहू रहिया में घेर ली तो ऐसे जड़ैया ना मोरैया
आज परदेसी ना तो हसे न मोटी आज परदेसी ना तो हसे न मोटी हमार हुणु कवा लेके बजौले है कहता रहे जे फाटी ना हाँ कहता रहे जे कतनो अंगुरी ढुकाई तो फाटी ना हाँ माने कहे के बात ई बाजे हमार हुणु कवा लेके बजौले है का है तहार हुणु को ए घड़ी तहार बाबूजी बजावत रहे का अपन हुणु हरियाणी में कर बातों न काटे वेला हरियाणी में तारा बात ही काटे के लूर नहीं खत्म मत कर उनका डोर बके हमर फाटी है अरे हमने के कलाकार हैं जे अपन हुणका लेके आई बन जाए तब अच्छा भैया गरीबी कोनो शिकायत के कोनो बात हो कोनो शिकायत के बात हो खेसारी लाल खुद माइक पे बोलले बड़े कि हमारा घर में गरीबी रहे हम लिट्टी बेचत रहनी डोमरसन बाजार पर माइक पे कहले बड़े यूट्यूब पे कहले बड़े हां जी एमे कोनो शिकायत बा हम कहने जे मंगरू जादू के 100 किलो किने का जुगाड़ ना रहे देखा लगातार समरी के छठू रहे बने अच्छा एमे कौन शिकायत नरेंद्र मोदी चाय बेच के प्रधानमंत्री बन गए एकनाथ शिंदे टेम्पू हाके वाला महाराष्ट्र के सीएम बनल बड़े द्रौपदी मुर्मू आज भारत के राष्ट्रपति बड़ी टाटा बिरला के घर कही देखा तारा का मारित 20 जूता गिनित 2 जूता ढेरे होता पागल कहीं का लगा तारा कुछ हो बोले तब 1.5 पन्ना बात है अब बताई कहता रहे जे हम बार झारत रहने हनु कहता रहे जे हमरो बरवा झार ना दो तरबार अरे बबुआ हमर बार झारल अभी नहीं खाता खला का तारा में बारे कहां बा और एगो चुटकीला याद पर रहला लेकिन कह देती लेकिन ढेर ना कह दी ई गोइले अपना ससुराल कहती ना लेकिन बार वाला बात कहले बड़ त कहो हाय देखो ना कहबनु तो लोग कहि जे हम जीवा बूढ़ा ब्यास के दबा देला बारे के बाल अब वो बारे के बात ठीक बा चली हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन में वंदन बा लयदारी में आवो भा लगले बबुआ अच्छा जोखन बोल आप श्रोतागण से अनुरोध बा कि मतलब प्रोग्राम अभी बहुत देर तक चली ठीक ना तो आप लोग बैठिए शांति बना के और बहुत बढ़िया प्रोग्राम हुई और व्यास जी से थोड़ा बाकी चुटकुला रहे लेकिन थोड़ा माल बनबल से टोपे में रहे ठीक ना बहुत बढ़िया बा लेकिन थोड़ा टोप में रहे बहुत बढ़िया अब रवा कहे के ना पड़ी हमने के इंसान खातिर इशारा काफी हो ओह कदहे के रवा बताई लगले बबुआ कह दिया हाय देखी तो ये हमरा जोखन भैया बड़ी बड़ी मान सम्मान देने अरे सब बैठी सब कार्यक्रम के आनंद ली हाँ आवतनी सब भैया सब भा लगले बबुआ तो कहर शीतल हर सैया रोजे बढ़ल जाता तनी कोई पन्ना आदि से गरमाता तहरे दुख सुततनी ननदो से सटी तहरे दुख सुततनी ननदो से सटी देखो
नचनिया कायदा कानून में रहले हाँ लेकिन तहार नचनिया कायदा वाली ना हो ठेहुना के ऊपर ले उघार देती अरे वहीं से अच्छा लहंगा कहाँ ले हटावे के बा हाँ ढंग बा कि ना देखा ऊपर गाड़ी सूखल आज परदेसी नाता तो हसे न पटी आज परदेसी नाता तो हसे न पटी कोई किसी को न चाहे इतना मैं चाहूं तुझे कोई किसी को न बड़े बड़े रुपया पुरस्कार देखा अतना कट्टू वचन मत बोलो मत बोलो हमारा नचनिया कहत रहे जे मुहावा तो देखल है बा का जना ऊ मुहावा का जना कैसन बात देखल है जब इनकर के सीता माता तू कह दिहल हाँ माई कोई के तो सुन वही मर्द अच्छा आवे के बेरा में ना देखलो मुहावा ध्यान देखे पड़ते हो बयास होइलो गंभीर रहो वही के बेरा तार ना देखल गंभीर रहो आवे के बेरा देखा हल्का जो अरे हरी छोट हो मन ना पड़त दूसरा के कटनी जान लो बात देखो ई तो जान बुझ के हां पूछ ले हां इनका ले पूछो कौन पूछो। पूछ ज्ञानी हन लाइट तरी जरा दलो लाइट कमजोर होता है लाइटवा तनी जरा लोग तनी उनकर मुहावा लौके लौके अंधार होता भा लगले बबुआ हाँ कहतिया मौगी का कहतिया अरे स्वीटर पवतनी चादर ऊपर से तब थर थर दहिया कांपे भीतर से डॉक्टर इनका का समझा दो तेहू समझ जो पवन डॉक्टर है नहीं हैं? बकरिया का भाई बकरिया के का भइल रे लड़ा गइल बकरिया अंदर के झाड़ तहरा ओइले पहटी अंदर के झाड़ तहरा ओइले पहटी अच्छा नचनिया में सट के नचब तबे मने कहब ब्यास ब्याह देही पे कूदबो सुमिरन में दही पे कूदबो आजा परदेसी नाता तो हसे न पटी आजा परदेसी नाता तो हसे न पटी चंदन भाई अब हमारा समय समाप्त बा अब राम जी भाई के हम गावे के नंबर देव लास्ट अंतरा में कहो हाँ जी कहतर के रानू मंडल का चल गेली बॉम्बे हाँ
सुना उ जगहिया खाली बा घरे गावते बड़ा वो जे जा का जाने तू चल जी बाबा उ जगहिया जौन रानू मंडल जहां बैठत रहले हां कटोरा जरूर ले लिया आए और देखिए ये पागल के देखिए एक हाथ है जोड़ी बजाता है तारा के मारो ना सुना देखा ओ सजन तर का निमन होई का एक हाथ जोड़ी मत बजाओ ना हो जे कुछ हो लागा तारा भौक भौक मत बोला देखो बोलल जला के करे के है इहे बात के बुझो बुझी ब्यास बे आ तू कहियो बुझबो ना ना तू कहियो ना न बुझबो ना ई बुझवाला अब बताई ए बुका के ई बो हम कहने की जिलेबी बेचत रहले तो कहत रहे जब बूढ़े ब्यास के करहिया रहे हां अब बताओ है तेली तमाड़ी के करहिया हमरे रहे की तार दिहर करहिया हमरे रहे हां लेकिन उ करहिया तू ही देले रहला हां सुनो अरे पागल जिलेबियो तोहरे रहे हां करहियो तोहरे रहे हां चूल्हा तोहरे रहे हां ओमे एगो लकड़ी लागल रहे उहे हमार रहे चैला चूल्हा में चैला चैला रहे हां उहे हमार रहे हां सच बोलो बोला कि रहे कि ना रहे आके छू के कहो लास्ट कहब अरे बूढ़ा बेआस कबले बोरसीता पईबा सोनू संग दिल खानी खन सतईबा सभे सुततबा अपना मेहर संग सटी सभे सुततबा अपना मेहर संग सटी आजा परदेसी न तो हसना पार्टी तर राम भजू राम रे भजू राम जी के नैया हो राम जी के नैया हो अजिन नहीं आलई हरि बेड़ा पार रहती ए रामा हो जिन नहीं आलई हरि बेड़ा सुनाओ आइए आइए अब सुनाओ राम दूध दूध दूध